Good morning, everyone. Are you able to hear me? Okay, last class means yesterday we started new lesson. Yes, right? That is which lesson we started? Yes. Kage Gadeshu. Very good. Okay. In this lesson, Akbar. Okay, Akbar or Birbal. They are Akbar. Akbar kya hai? Raja. Okay, king. He is a king. Yes. Then Birbal is minister. Okay. That is mantri. Mantri. Okay. Dono. ये राजा था, ये मंत्री था. ओके, अकबर जो उन मंत्रियों को उनका दिमाग उनका टैलेंट चेक करने के लिए अकबर क्या करता था, मंत्रियों को बुलाता था सभी में और प्रश्न पूछता था. ओके, वैसे प्रश्न पूछता था किसी उसका जवाब नहीं रहता था. ओके, सोचने के लिए उन मंत्रियों को वो प्रश्न पूछता था. है कि नहीं? यस, ऐसा ना. फिर एक बार यस, जब भी आप प्रश्न का जवाब उनको पता नहीं रहा तो बीरबल को बुलाते थे. बीरबल वो प्रश्न का सही उत्तर देता था. यस, वैसे ही एक बार राजा असेंबली बुलाता है कि सभा में असेंबली पार्लियामेंट से बात बुलाता है. वडोलगा में पार्लियामेंट सभा तब बुलाता है. फिर जब वो सभा ले रहा था ना, तब दो कवे आके उधर बैठते हैं. ओके, फिर राजा उन दोनों को देखता है. देख के उधर जो सैनिक लोग थे ना, ओके, उनको बोलता है यहाँ से हटाइए, उनको भगा दीजिए. यस, फिर तब कमे को देख के राजा अकबर को एक प्रश्न मन में आता है. क्या है प्रश्न मन में आता है, बोलिए. इस दुनिया में नहीं, इस दिल्ली में, कि सिर्फ दिल्ली में पूछ रहा है. ओके, दिल्ली. ओके, दिल्ली ಎಷ್ಟು ಕಾಗೆಗಳಿರಬಹುದು ಅಂತ ಹೇಳಿ ಮಂತ್ರಿಗಳನ್ನ ಕೇಳ್ತಾರೆ. ಹೌದಾ? ಮಂತ್ರಿಗಳೇನ್ ಮಾಡ್ತಾರೆ, ಒಬ್ಬರೊಬ್ಬರು ಮಗ ನೋಡ್ಕೋತಾರೆ. ಅಂದ್ರೆ ಮಂತ್ರಿಗಳಿಗೆ ಉತ್ತರ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಕೌಂಟ್ ಮಾಡಕ್ ಆಗ್ತದ ನಮ್ಗೆ ಎಷ್ಟು ಕಾಗೆಗಳಿದಾವೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಇಲ್ಲ. ಅವಾಗಿನ ಕಾಲದಲ್ಲಿ ಅಷ್ಟೊಂದು ಟೆಕ್ನಿಕಲ್ ಅವ್ರು ಮುಂದುವರೆದಿಲ್ಲ. ಹೌದಾ? ಅವ್ರಿಗೆ ಅಷ್ಟು ಐಡಿಯಾ ಇದ್ದಿಲ್ಲ. ಅವ್ರು ಯಾವ ಕಾಲದಲ್ಲಿ ಕಂಪ್ಯೂಟರ್ ಇತ್ತ, ಮೊಬೈಲ್ ಇತ್ತ, ಕ್ಯಾಮ್ರಾ ಇತ್ತ? ನೋ. ಇತ್ತ ಅವ್ರ ಕಾಲದಲ್ಲಿ? ಚಿಲ್ಡ್ರನ್, ಅಕ್ಬರ್ ಫೋಟೋ ತೆಗಿತಿದ್ದ? ಬೀರ್ಬಲ್ಗೆ ಗೊತ್ತು ಕಂಪ್ಯೂಟರ್? ಹೌದಲ್ಲ? ಎಸ್. ಹೀಗಾಗಿ ಏನ್ ಮಾಡ್ತಾರಂದ್ರೆ, ಅವನು ಅಕ್ಬರ್ ಹೇಳ್ತಾನೆ, ನಮ್ಮ ದೆಹಲಿಯಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಕಾಗೆಗಳಿರಬಹುದು ಯಾರಾದ್ರೂ ಹೇಳ್ತೀರಾ? ಕ್ಯೂಕಿ ವೋ ಕೌಂಟ್ ಕರ್ನಾ ನಹೀ ಆತಾ. ವೋ ಬೋಲ್ತಾ ದೆಹಲಿ ಕಿತ್ನಿ ಕಬೆ, ಕೋಯಿ ಗಿಂಗೆ ಬೋಲ್ ಸಕ್ತಾ ಹೈ ಕ್ಯಾ? नहीं. फिर एक दूसरे के मुंह देखते सभी मंत्रियां, फिर बीरबल के पास देखते. बीरबल कोई तो काउंट कुछ तो मन में काउंट कर रहा है. फिर फाइनली बीरबल बोलता है, मुझे 3 दिन का टाइम चाहिए. कितना दिन? 3 दिन गड़ा काला मीन्स टाइम. 3 डेज दिन मीन्स डे. यस, यहाँ पर हुआ है. यस है ना? हाँ,
जोशी बोलिए मुझे सुनाई नहीं दे रहा। यहाँ तक हुआ था ना? यस फिर नेक्स्ट देखिए कन्नीता जहाँ पर ना उत्तर हेलते ने सेकंड पैनल सेकंड पेज आगे ನಿಮಗೆ 3 ದಿನಗಳ ಕಾಲಾವಕಾಶ ಬೇಕು ಓಕೆ जहां पर ना मीन्स महाराज मैं आपको बोलता हूँ लेकिन मुझे 3 दिन का टाइम चाहिए। अकबर ने 3 ದಿನಗಳ ಕಾಲಾವಕಾಶವನ್ನು ನೀಡಿದ ಓಕೆ फिर अकबर को 3 दिन का टाइम देता है। बीरबल ಹೇಳುವ ಉತ್ತರಕ್ಕಾಗಿ ಬೀರ್ಬಲ್ ಕಾಗೆಗಳನ್ನು ಎಣಿಸದೆ ಮನೆಯಲ್ಲಿ ಆರಾಮವಾಗಿ ಅಷ್ಟು ದಿನ ವಿಶ್ರಾಂತಿಯನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡ ಇದಕ್ಕೆ ಬೀರ್ಬಲ್ ಕೋ ಪತಾ ಥಾ ಆನ್ಸರ್ ಕ್ಯೂಂಕಿ ವೋ ಕೋಯಿ ಕೌಂಟ್ ನಹೀಂ ಕರ್ ಪಾಯೆ ಹೈ ನಾ ಆಪ್ ಕರ್ ಪಾಯೆಂಗೆ ಕೌಂಟ್ ಆಪ್ ಕೌಂಟ್ ಕರ್ ಪಾಯೆಂಗೆ ಚಿಲ್ಡ್ರನ್ ಆಪ್ ಕೌಂಟ್ ಬೀರ್ಬಲ್ ಕಿಸಿ ಕರ್ ಪಾಯೆ Listen here, listen. Kunchu, please mute your mind. फिर बीरबल क्या करता है? 3 दिन टाइम लेता है, लेकिन वो 3 दिन में क्या करता है? घर में आराम से सो के टाइम पास करता है। लेकिन बीरबल किसके लिए टाइम मांगा था? जो वो काउंट करने के लिए। लेकिन बीरबल ने क्या किया? आराम से घर में सुखी छोड़ा। मतलब बीरबल को पहले से ही पता था इसका जवाब क्या है ना? यस अगर उसको काउंट करना ही था, सच में काउंट जाके उधर काउंट करना ही, तो वो दिल्ली को उठा था। दिल्ली एक छोटा सा गांव है? नहीं, अभी बेलगाम है। बेलगाम में एक छोटा सा है गांव? नहीं, बहुत बड़ा है। के हर एक एरिया में बहुत लोग हैं। आप काउंट पाएंगे? काउंट करेंगे? नहीं। फिर बीरबल ने क्या कर बीरबल ने क्या करता है? आराम से घर में सो के छोड़ता है। अष्टो दिन विश्रांति ಅಂತ ಪಡೆದುಕೊಂಡ ವಿಶ್ರಾಂತಿ ಮೀನ್ಸ್ ಆರಾಮ। 3 ದಿನಗಳ ಬಳಿಕ ಬೀರ್ಬಲನು ಅಕ್ಬರನ ಆಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಬಂದ। फिर 3 दिन हुआ, 3 दिन के बाद बीरबल से वापस अकबर के पास आता है। आंसर बोल रहे ना? अकबर ने बोला था 3 दिन है, जो राजा जो बोलता है वो करना ही। यस फिर बाद में राजा के पास बीरबल जाता है। ಎಲ್ಲರೂ ಬೀರ್ಬಲ್ ಹೇಳುವ ಉತ್ತರಕ್ಕಾಗಿ ಕಾತರದಿಂದ ಕಾಯುತ್ತಿದ್ದರು। सब लोग वेट कर रहे थे क्योंकि सिर्फ बीरबल को वो पता था आंसर। फिर सब लोग बीरबल की तरफ देख रहे थे और उनको क्या जवाब आएगा करके इंटरेस्ट आ रहा था। ओके आग अकबर बादशाह बीरबल ನನ್ನ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಉತ್ತರ ಹೇಳುವೆಯಾ ಎಂದನು। फिर अकबर बीरबल को पूछता है, जो मैंने जो प्रश्न पूछा था आप उत्तर दे पाएंगे? फिर अकबर बोलता है सॉरी बीरबल बोलता है, ಬೀರ್ಬಲನು ಪ್ರಭುಗಳೇ 3 ದಿನಗಳಿಂದ ನಾನು ಮತ್ತು ನಗರ ಕಾಯುವ ಸೇವಕರು ಸೇರಿ ಬಹಳ ಕಷ್ಟಪಟ್ಟು ದೆಹಲಿಯಲ್ಲಿರುವ ಕಾಗೆಗಳನ್ನು ಎಣಿಸಿದ್ದೇವೆ ಅಂತ। ಲೇಕಿನ್ ದೇಖೊ ಬೀರ್ಬಲ್ ಕ್ಯಾ ಬೋಲ್ತಾ ಹೈ, ಹಮ್ 3 ದಿನ ಸೇ ಲಗಾತಾರ್ ಸೈನಿಕ ಔರ್ ಮೇ ಐಸೆ ದೆಹಲಿ ಘೂಮೇ ಹೈ ಯೇ ಹಮ್ಕೋ ನೀಂದ್ ಭೀ ನಹೀಂ ಹೈ। सभी दिल्ली घूम के कितने कमरे है ढूंढ के हम टोटल लिख के लाए हैं, ऐसे बोलता है बीरबल। लेकिन सच में बीरबल गया था दिल्ली घूमने के लिए सैनिक के साथ? नहीं। लेकिन अकबर को सिर्फ झूठ बोलता है वो। देखिए मतलब ऐसे वाला जवाब को ऐसे ही आंसर देना रहता है ना? फिर बीरबल बोलता है, मैं बहुत घूमा है, ऐसे एरिया में गए हैं, ऐसे ऐसे गए हैं, बहुत घूमा है, कितने कमरे हैं हमको पता चल गया है, ऐसे बोलता है बीरबल। देखिए हम
ಹಾಗಾದರೆ ನಮ್ಮ ನಗರದಲ್ಲಿ ಕಾಗೆಗಳೆಷ್ಟು? ಹಾ ತು ಫಿರ್ ಆಪ್ನೆ ಢೂಂಢ್ ಕೆ ಲಾಯಾ ತೋ ಬೋಲಿಯೇ ಕಿತ್ನಿ ಹೈ ಹಮಾರೆ ದೆಹಲಿ ಮೇ ಎಂದು ಅಕ್ಬರ್ ಕೇಳಿದಾಗ ಫಿರ್ ಅಕ್ಬರ್ ಐಸೆ ಜವಾಬ್ ಪೂಛ್ತಾ ಹೈ ಕಿತ್ನಿ ಹೈ ಬೋಲೋ ತುಮ್ಹಾರಾ ಕಮ್ ಕರ್ಕೆ ಲಾಯಾ ತೋ ಕಿತ್ನಿ ಹೈ ಬೋಲೋ ಫಿರ್ ಬೀರ್ಬಲ್ ಬೋಲ್ತಾ ಹೈ ನಮ್ಮ ನಗರದಲ್ಲಿ 51,000 ದೇಖಿಯೇ ಹಮಾರೆ ನಗರ ದೆಹಲಿ ಮೇ 51,000 615 ಕಾಗೆಗಳಿವೆ ಜಹಾಪನ ಎಂದನು. ದೇಖಿಯೇ ಆಕ್ಚುಲಿ ಸಚ್ ಮೇ ಬೀರ್ಬಲ್ ಗಯಾ ಥಾ ಢೂಂಢ್ನೆ ಕೆ ಲಿಯೇ कैसे बोला होगा आपको पता है? किसको जवाब पता है? किस कैसे बोला होगा ये? ज्यादा आया
समझ में आया मैं क्या बोल रही हूँ? अगर इधर अंकिंग में ज्यादा आया तो मैं जो नंबर बोली ना उससे भी ज्यादा आया तो यहाँ के मेंटर रिलेटिव्स रिलेटिव्स के वहां से उनके रिलेटिव्स के घर आए थे, ज्यादा हुआ तो, अगर कम हुआ तो ये दिल्ली से जम्मू में उनके रिलेटिव्स के पास गए हैं, ऐसे होता है आंसर। हंसने के बाद है ना ये सभी? यस, मेरे पास मेरे पास ज्यादा आए तो मेरे रिलेटिव्स मेरे घर आए, इसीलिए ज्यादा आए। अगर मेरे से कम आए तो वो हमारे घर के लोग उनके रिलेटिव्स के घर गए, ऐसे ऐसे होगा करके बीरबल कितना अच्छी तरह से जवाब दे दिया। देखिए बीरबल सच है ना, हंसने का बात है। यस, ज्यादा है तो हमारे घर रिलेटिव आएंगे, कम है तो हमारे ही लोग उधर गए, इसीलिए मेरे से कम है, मेरे में लोग कम है करके ऐसे बोलता है। फिर सब लोग हंसते जोर से, सच है ना? यस, इसका मतलब है किसी को भी पता नहीं कितने है, अंदाज से बोल दिया वो। फिर बोला शाहिद गए हैं और ज्यादा रहे तो शाहिद इधर आए हैं रहने के लिए। देखिए ऐसे जवाब देता है। फिर सब लोग क्या होते देखिए, अकबर नो वीर बनना जान उतरों के लिए मनसिन ले नगुत्ता। बीरबल नीनु सामान्य ದವನಲ್ಲ, ಬಹಳ ಉತ್ತಮವಾದ ಉತ್ತರವನ್ನು ಕೊಟ್ಟು ನನ್ನನ್ನು ಸಮಾಧಾನ ಪಡಿಸಿದೀಯ. ಇದು ಬೀರ್ಬಲ್ ಶಬಾಶ್ ಕೊಡ್ತಾರೆ, ಸಬ್ ಮನ್ ಮೇ ಹಸ್ತೆ ಕ್ಯೂಕಿ ಐಸೆ ಜವಾಬ್ ಕೋ ಐಸೆ ಪ್ರಶ್ನ ಕೋ ಐಸೆ ಜವಾಬ್ ದೇನಾ ಪಡ್ತಾ ಹೈ. ಯೆಸ್ ಮ್ಯಾಮ್ ವಾಟ್ ಹಾ ಯೆಸ್ ಮ್ಯಾಮ್ ಯೆಸ್. ಫೀ ಸಬ್ ಲೋ ಹಸ್ತೆ ಔರ್ ಅಕ್ಬರ್ ಭೀ ಹಸ್ತಾ ಹೈ, ಫೀ ಉಸ್ಕೋ ಧನ್ಯವಾದ ಬೋಲ್ತಾ ಹೈ, आप मेरे प्रश्न को उत्तर दिया। फिर इसको समाधान पड़ी, फिर अकबर को समाधान किया, प्रश्न को उत्तर देखे, चिन्ह हार उड़गरे गौरव। फिर उसके गले में अकबर गले में हार था, सोने का हार था, बीरबल को डाल दिया, उसको सम्मान दिया। देखिए नेरे देता सभी करो मंत्री गढ़ो जी भी बीरबल जान में उतर के सभा शंदरू पिलाश ने फाइनली बीरबल को सब लोग उसको थैंक्स बोले, फिर लास्ट में शाबाश बोले। समझ में आया स्टोरी? यस, समझ में आया? वंस अगेन और एक बार एक्सप्लेन करती हूँ लेसन के स्टोरीज, लिसन केयरफुली, ओके ओके। बीरबल अकबर, ओके, अकबर राजा था, बीरबल मंत्री था, ओके। फिर अकबर एक बार एक सभा बुलाता है, जब सभा में डिस्कशन हो रहा था तब दो कवि आके उधर बैठते हैं। फिर कवि को देख के अकबर बोलता है जैसानी लोगों को दोनों को बताओ। फिर वो कवि को देख के अकबर को एक प्रश्न आता है कि हमारे दिल्ली में कितने कवि हैं, क्या कोई ढूंढ के काउंट करके आप मुझे बोल सकते हैं क्या? फिर मंत्री एक दूसरे के मुंह देखते हैं, किसी को भी पता नहीं है जवाब। फिर फाइनली बीरबल के पास जाते हैं सब लोग, फिर बीरबल बोलता है हाँ मैं आंसर आपको बोलता हूँ, लेकिन मुझे 3 दिन का टाइम चाहिए, ओके। फिर बीरबल सही, मैं तुझे 3 दिन टाइम देता हूँ, क्या अकबर बोलता है। फिर बाद में बीरबल तीनों दिन घर में आराम से सो के आराम से टाइम पास करके 3 दिन ऐसे ही निकल जाता है। फिर 3 दिन के बाद बीरबल अकबर के पास जाता है, फिर अकबर पूछता है ठीक है अभी आप 3 दिन हो गया, मुझे प्रश्न का जवाब चाहिए। फिर बीरबल बोलता है 50 अरब आएगा तो साहब ना आप मेरा हद में, ठीक
इतने कवे हैं। फिर अकबर को शौक होता है, एग्जैक्टली आप ऐसे कैसे बोल सकते हो इतने ही हैं, मुझे सही बोला होगा आपने, लेकिन मुझे कंफर्म करके लेना है, मुझे परीक्षा करना है। फिर बीरबल बोलता है ठीक है, आप जाके दिल्ली में जाके देख सकते हो। फिर अकबर बोलता है अगर ज्यादा आ गए तो, ज्यादा कवि आए तो क्या करेंगे, ज्यादा आए तो क्या करेंगे, सीधा सेकंड प्लीज म्यूडियम आए। सुभाष शेखर, फिर बाद में बीरबल बोलता है अकबर को अगर ज्यादा कवि आए तो उनके रिलेटिव्स के घर से यहाँ आए हैं, ज्यादा आए तो कम आए तो इधर के लोग उनके रिलेटिव्स के घर गए हैं, ऐसे जवाब देता है। फिर सब लोग हंसने लगते हैं, फिर अकबर को हंसी आता है, फिर उनको सब लोग मिलके शाबाशी देते हैं। फिर अकबर उनके गले से सोने के हार निकाल के बीरबल के हार गले पे डालते हैं, वो हार फिर बांटते, सब लोग उसको धन्यवाद बोलते हैं। दिस इज अ स्टोरी, समझ में आया? यस, मैं पढ़ूंगी लेसन अभी, मैं पढ़ने के लिए बोलूंगी, जिसके पास प्रश्न के वो लोग पढ़ना ठीक, किसका नहीं हुआ है कल किसके पास है उन लोग, अभी मैं आपको पूरा लेसन पढ़ाऊंगी। ओके, कल मैंने आधा पढ़ा था ना, किसके का आगे का मैं पढ़ूंगी। ओके, या पूरा पढ़ो या आधा पढ़ो, फुल पढ़ो। ओके, where you are going? I'm not finished, Rudransh. I'm not finished. ಕಾಗೆಗಳೆಷ್ಟು? ಅಕ್ಬರ್ ಬಾದ್ಶಾ ತನ್ನ ಆಸ್ಥಾನದ ಮಂತ್ರಿಗಳಿಗೆ ಆಗಾಗ ಅನೇಕ ಪ್ರಶ್ನೆಗಳನ್ನು ಕೇಳಿ ಅವರ ಬುದ್ಧಿವಂತಿಕೆಯನ್ನು ಪರೀಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದನು. ಅವುಗಳಲ್ಲಿ ಕೆಲವು ತಮಾಷೆಯ ಪ್ರಶ್ನೆಗಳಿದ್ದವು, ಕೆಲವು ಪ್ರಶ್ನೆಗಳಿಗೆ ಉತ್ತರ ಹೇಳಲು ಮಂತ್ರಿಗಳು ಸಹ ತಡವಡಿಸುತ್ತಿದ್ದರು. ಆಗ ಸಮಯದಲ್ಲಿ ಬಾದ್ಶಾ ಆಸ್ಥಾನದ ಜಾನ ಮಂತ್ರಿ ಬೀರ್ಬಲನು ಅಕ್ಬರ್ ಬಾದ್ಶಾನ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸೂಕ್ತ ಉತ್ತರ ಹೇಳಿ ಸಮಾಧಾನ ಪಡಿಸುತ್ತಿದ್ದನು. ಒಂದು ದಿನ ಅಕ್ಬರನು ವಡ್ಡೋಲಗವನ್ನು ನಡೆಸುತ್ತಿದ್ದಾಗ ಆಸ್ಥಾನದ ಒಳಗೆ ಎರಡು ಕಾಗೆಗಳು ಹಾರಿ ಬಂದವು. ಬಾದ್ಶಾನು ಕಾವಲುಗಾರರಿಗೆ ಆ ಕಾಗೆಗಳನ್ನು ಓಡಿಸಲು ಹೇಳಿದನು. ಅಷ್ಟರಲ್ಲಿ ಅಕ್ಬರನಿಗೆ ಒಂದು ಸಂದೇಹ ಬಂದಿತು. ನಮ್ಮ ದೆಹಲಿಯಲ್ಲಿ ಈಗ ಎಷ್ಟು ಕಾಗೆಗಳಿರಬಹುದು? ಈ ಸಮಸ್ಯೆಯನ್ನು ಸಭೆಯ ಮುಂದಿರಿಸಿದನು. ಅದನ್ನು ಕೇಳಿ ಸಭೆಯಲ್ಲಿದ್ದ ಮಂತ್ರಿಗಳಿಗೆ ಜನರಿಗೆ ತಲೆ ತಿರುಗಿದಂತಾಯಿತು. ಅದನ್ನು ಕೇಳಿ ಸಭೆಯಲ್ಲಿದ್ದ ಮಂತ್ರಿಗಳಿಗೆ ಜನರಿಗೆ ತಲೆ ತಿರುಗಿದಂತಾಯಿತು. ಏನು ಉತ್ತರ ಹೇಳುವುದು ಎಂದು ಗೊತ್ತಾಗದೆ ಎಲ್ಲರೂ ಬೀರ್ಬಲನ ಕಡೆಗೆ ನೋಡಿದರು. ಬೀರ್ಬಲನು ತಾನು ಕುಳಿತಲ್ಲೇ ಏನೋ ಲೆಕ್ಕಾಚಾರ ಮಾಡುತ್ತಿದ್ದನು. ಅಕ್ಬರ್ ಬಾದ್ಶಾನು ಎಲ್ಲರಿಗೂ ಪ್ರಶ್ನೆ ಕೇಳುತ್ತಾ ಬೀರ್ಬಲನ ಕಡೆ ತಿರುಗಿ, ಬೀರ್ಬಲ್ ನನ್ನ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ನೀನಾದರೂ ಉತ್ತರ ಹೇಳಬಲ್ಲಿಯಾ ಎಂದನು. ಅದಕ್ಕೆ ಬೀರ್ಬಲನು ಸೆಕೆಂಡ್ ಪೇಜ್ ಖಂಡಿತ ಖಂಡಿತ ಯಾವ आप मीटिंग छोड़ के क्यों जा रहे हो? मैंने अभी लेसन पढ़ाना है सबको, डिफिकल्ट वर्ड्स होता है एग्जाम में, आप बहुत मिस्टेक्स करते हो, इसीलिए मैं पढ़ रही हूँ, आपको पढ़ के लिखना है ना एग्जाम में,
ಖಂಡಿತ ಜಹಪನ ಉತ್ತರ ಹೇಳುತ್ತೇನೆ, ಆದರೆ ನನಗೆ 3 ದಿನಗಳ ಕಾಲಾವಕಾಶ ಬೇಕು ಎಂದು ಹೇಳಿದ. ಅಕ್ಬರನು 3 ದಿನಗಳ ಕಾಲಾವಕಾಶವನ್ನು ನೀಡಿದ. ಬೀರ್ಬಲ್ ಕಾಗೆಗಳನ್ನು ಎಣಿಸದೆ ಮನೆಯಲ್ಲಿ ಆರಾಮವಾಗಿ ಅಷ್ಟೂ ದಿನ ವಿಶ್ರಾಂತಿಯನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡ. 3 ದಿನಗಳ ಬಳಿಕ ಬೀರ್ಬಲನು ಅಕ್ಬರನ ಆಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಬಂದನು. ಎಲ್ಲರೂ ಬೀರ್ಬಲ್ ಹೇಳುವ ಉತ್ತರಕ್ಕಾಗಿ ಕಾತರದಿಂದ ಕಾಯುತ್ತಿದ್ದರು. ಆಗ ಅಕ್ಬರ್ ಭಾಷಿಯನು ಬೀರ್ಬಲ್ ಹೇಳುವ ಉತ್ತರಕ್ಕಾಗಿ ಕಾತರದಿಂದ ಕಾಯುತ್ತಿದ್ದನು. ಆಗ ಅಕ್ಬರ್ ಬಾದಶಹನು ಬೀರ್ಬಲ್ ನನ್ನ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಉತ್ತರ ಹೇಳುವೆಯಾ, ಕ್ವೆಶ್ಚನ್ ಮಾರ್ಕ್ ಇಸ್ಲೇ ಕೇಸೆ ಪಡ್ನ ಇದಕ್ಕೆ ನನ್ನ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಉತ್ತರ ಹೇಳುವೆಯಾ ಎಂದ. ಅದಕ್ಕೆ ಬೀರ್ಬಲನು ಪ್ರಭುಗಳೇ ಕೊಮ ಹೇ ಇಸ್ಲೇ ಪ್ರಭುಗಳೇ ರುಕ್ನ ಹೇ 3 ದಿನಗಳಿಂದ ನಾನು ಮತ್ತು ನಗರದ ಕಾಯುವ ಸೇವಕರು ಸೇರಿ ಬಹಳ ಕಷ್ಟಪಟ್ಟು ದೆಹಲಿಯಲ್ಲಿರುವ ಕಾಗೆಗಳನ್ನು ಎಣಿಸಿದ್ದೇವೆ ಎಂದ. ಹಾಗಾದರೆ ನಮ್ಮ ನಗರದಲ್ಲಿರುವ ಕಾಗೆಗಳೆಷ್ಟು ಎಂದು ಅಕ್ಬರ್ ಕೇಳಿದಾಗ ಬೀರ್ಬಲ್, ನಮ್ಮ ನಗರದಲ್ಲಿ 51,615 ಕಾಗೆಗಳಿವೆ ಜಹಾಪನ ಎಂದು ಉತ್ತರಿಸಿದ. ಇದನ್ನು ಕೇಳಿ ಆಶ್ಚರ್ಯಪಟ್ಟ ಅಕ್ಬರ್, ಇಷ್ಟು ನಿಖರವಾಗಿ ಕಾಗೆಗಳ ಗಣತಿ ಮಾಡಿರುವ ನಿನಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು, ಆದರೆ ನಾನೊಮ್ಮೆ ನಿಮ್ಮ ಗಣತಿಯ ಆಧಾರದಲ್ಲಿ ಕಾಗೆಗಳನ್ನು ಪುನಃ ಎಣಿಸಿದಾಗ ಅಕ್ಬರ್ ಹೆಚ್ಚು ಕಮ್ಮಿ ಆದರೆ ಎಂದಾಗ ಬೀರ್ಬಲನು ಕೊಂಚವೂ ತಡವರಿಸದೆ, ಪ್ರಭುಗಳೇ ನೀವು ಕಾಗೆಗಳನ್ನು ಲೆಕ್ಕ ಹಾಕುವಾಗ ಒಂದೊಮ್ಮೆ ಕಡಿಮೆ ಆದರೆ ಕಡಿಮೆಯಾದಷ್ಟು ಕಾಗೆಗಳು ಅವುಗಳ ನೆಂಟರ ಊರಿಗೆ ಹೋಗಿದ್ದಾವೆ, ಪರಸ್ಥಳದಲ್ಲಿರುವ ಕಾಗೆಗಳು ಅವುಗಳ ನೆಂಟರ ಮನೆಗೆ ಬಂದಿದ್ದಾವೆ ಎಂದರ್ಥ ಎಂದು ಹೇಳಿ ಸುಮ್ಮನಾದ. ಅಕ್ಬರನು ಬೀರ್ಬಲನ ಜಾನ ಉತ್ತರವನ್ನು ಕೇಳಿ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ನಗುತ್ತಾ, ಬೀರ್ಬಲ್ ನೀನು ಸಾಮಾನ್ಯವಾದವನಲ್ಲ, ಬಹಳ ಉತ್ತಮವಾದ ಉತ್ತರವನ್ನು ಕೊಟ್ಟು ನನ್ನನ್ನು ಸಮಾಧಾನ ಪಡಿಸಿದ್ದೀಯಾ ಎಂದು ಚಿನ್ನದ ಹಾರದ ಉಡುಗೊರೆಯನ್ನು ನೀಡಿ ಗೌರವಿಸಿದನು. ನೆರೆದಿದ್ದ ಸಭಿಕರು ಮಂತ್ರಿಗಳು ಬೀರ್ಬಲನ ಜಾನ್ಯ ಉತ್ತರಕ್ಕೆ ಶಬಾಷ್ ಎಂದರು. ಓಕೆ, ನಾ ಹೂ ವಿಲ್ ರೀಡ್ ದ ಲೆಸನ್ ಕೊನ್ ಪಡೆಯಲಿ. Yes, it will start. And first para? Yes, first para. Children, you have any doubt regarding this lesson? No, ma'am. No? Okay, start. Akbar Badshah.